ना मामू मु राम पास को जीविनी मामू तोते जीवाकू पड़िबो रे भणजा रावण बाणी सुनिण वीर धीरे कहे मारीच सुर बुद्धि तोते के देला गुपते मामू निश्चय जान से शत्रु तो हो राजन मामू हाँ भणजा यह बुद्धि जे आपण को देई अछि निश्चय आपण का शत्रु होइथबो मामू शत्रु होइथबो तो मामू को पुणी उपदेश दउछु हां मामू एटा न्याय कथा मामू तारो संगे विवाद न करो सेहु जिणी पारे तिनि पुरो मामू हाँ भणजा स्वर्ग मध्य पाताल त्रिपुर विजय मामू सेही रामचंद्र ता संगरे लाग ना है मामू शिवधनु भग्न काले मिथिलारो मामू डोरी पलाइलु पर वीर राजन राम संगे विवाद न करो जानी छो मामू से हो जिणी पारे तिनि पुरो शिव धनु भग्न काले मिथिलारो शिव धनु भग्न काले मिथिलारो मामू हाँ भणजा डोरी बोलाइलु पोरा वीर हे राजन बोलाइलु पोरा वीर हे राजन जानी छो तो मामू हाँ भणजा सेहु श्री राम धनु भांगिला मामू परशुराम धनु को मध्य कहारी छुईबार शक्ति नाही मामू परशुराम धनु को धइला कोन कहिबे मामू मो मने पड़ी जाउछ मामू सेही रामचंद्र मो माँ को मध्य मारी देइछि मामू ता संगे संगे मो भाई को मध्य मारी देइछि मु कोन कहिबी मामू जो मो माँ मते आज 10 मास गर्भरे धरी गर्भ उद्धार करिछि सेही मो माँ को मध्य निक्षेप कर देला मामू मु ता पास को जीवी नाही मामू मते भय लागछि मामू तू बहु मारिच मारिण बड़ा सोरे मोते एबे उड़ा इला हे राजन मुजाई बड़ा नले पड़िली मामू हाँ भणजा रावणर भणजा होई एही दिनठी पड़ी आज मु बंची रही मामू केते दुख कष्ट भोग करी
ଏହି ସମୁଦ୍ର କୂଳରେ ତପସ୍ୟା କରି ମୁଁ ବଞ୍ଚିଛି ମାମୁଁ। ନାର ବେଶ ଧରି କରି ଜାତି ରୂପ ମୁହିଁ ଧରିଣ ବଞ୍ଚି ରହିଛି ହେ ରାଜନ। ମାମୁଁ ହଁ ଭଣଜା ମୁନ ଜୀବିତ ହାର ପାଶକୁ ମତେ ଭୟ ଲାଗୁଛି ମାମୁଁ। ତତେ ଯିବାକୁ ପଡିବ ମତେ ଭଣଜା। ଭୟ ଲାଗୁଛି। ମୁନ ଜୀବିତ ହାର ପାଶକୁ ତୁମ୍ଭେ ଫେରି ଯାଅ ମନ୍ଦିରକୁ ବୋଲ ସଦା ଶିବ ମନ ତୁ ନ ଧର। ମାମୁଁ କାଲ କୁଟ ବିଷ ଭକ୍ଷିବାକୁ ହେ ରାଜନ। ମାମୁଁ ହଁ ଭଣଜା ଆପଣ ଯାହାକୁ ଆଣିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି ସେ କାଲକୁଟରୁ ଆହୁରି ବିଷାକ୍ତ ମାମୁଁ। ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ ମାମୁଁ, ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କ ପାଦ ଛୁଇଁ ମୁଇଁ ଦଣ୍ଡବତ କରୁଛି ମାମୁଁ, ପ୍ରଣାମ କରୁଛି। ଆପଣ ମୋ କଥା ମାନି ଯାଆନ୍ତୁ ମାମୁଁ, ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ। ମୋହରି ଭଣଜା ହୋଇ ତୁ ମୋହରି ବାକ୍ୟକୁ ଅମାନ୍ୟ କରୁଛୁ ମୂର୍ଖ। ଅମାନ୍ୟ ନାହିଁ ମାମୁଁ, ଅମାନ୍ୟ ଏ ନାହିଁ। ମାରିଚ ବଚନ ଶୁଣି ଏ କହଇ ରାବଣ ରାବଣ। ଏ ମୂର୍ଖ ମାରିଚ ଏ ମୋହର ବଚନ ତୁ କହ ରଛୁ କାରଣରେ ଅକାରଣ। ଏ ବଡ଼ ବୀର ସୁର ପଣା ଏ ନିନ୍ଦା କରିଅଛୁ। ଏ ମୂର୍ଖ ମାରିଚ ତୁ କାହାର ବଚନ ଯେ ଏ ବାଛିଣ କହୁଛୁ ରେ ତୁ କହୁଛୁ। ଏତେ ବଳି ଖଳଗକୁ ଟେକେ ବିଷ ପାଣିରେ ବିଷ ପାଣି। ଏବେ ବି ସମଜ ଆସି ଭଣଜା ତୋତେ ଯିବାକୁ ପଡିବ। ମତେ ବହୁତ ଭୟ ଲାଗୁଛି ମାମୁଁ। ତୁ ତ ଜାଣିଛୁ ତାଠାରୁ ତ ମାମୁଁ ବହୁତ ଭୟଙ୍କର। ହଁ ମାମୁଁ, ତୁ ତ ଜାଣିଛୁ ରେ ଭଣଜା ହଁ ମାମୁଁ। ତୋ ମାମୁଁ ଥରେ ଯାହା କହେ ସେଇଟା କରିବାକୁ ବାଧ୍ୟ। ସେଥିପାଇଁ ତୋତେ କାଳ ବିଳମ୍ବ ନ କରି ଯିବାକୁ ପଡିବ। ମୋ ମା ତା ସରା ହାତରେ ଯାଇ ମୋ ଭାଇ ମଧ୍ୟ ଚାଲି ଯାଇଛି ମାମୁଁ। ମୁଁ ମଧ୍ୟ କେତେ ଦିନ କାଳ ପଡ଼ି ଏ ସମୁଦ୍ର କୂଳରେ ବଞ୍ଚି ରହିଛି ମାମୁଁ। ମତେ କିଛି ଦୟା କର ମାମୁଁ। ଏ ନଗରେ ତ ହର ମୁଣ୍ଡ କାଟିବି ଏ କ୍ଷଣେ ଏହି କ୍ଷଣେ। ଏ ବୃକ୍ଷ ମାରିଚ ଏ କହେ ସଦା ଶିବ ତୁ ହୋ ମାରିଚ ଅସୁର ଏ କନକ ମୃଗ ହୋଇଣ ଏ ଚାଲ ତତ ପଣରେ ତତ ପଣ। ମୋହର ବାକ୍ୟ ରଖି ଯିବାକୁ ପଡିବ ଭଣଜା ତତେ। ମୋ ମାୟାକୁ ମୋତେ ଏବେ ଗ୍ରାସ କରୁଛି। ବହୁତ ମାୟା ଜାଣେ ବୋଲି ମୋ ମନରେ ଆଶଙ୍କା ରଖି ଆଜି ମୋ ମାୟା ମୋତେ ଘାଟି ମାରୁଛି। ହଣ୍ଡା ଧରିବା ପ୍ରାଣୀ, ନଖ ଧରିବା ଜୀବ, ଏମାନଙ୍କୁ କେବେ ବି ପାରି ହେବନି।
एमाने कहा कथा मानन्ति ना कहा कथा मानन्ति ना कार गले मरी कौन करी हे ईश्वर हे दयामय जातो जे होइछे संसार होइछे संसार मरण ध्रुव ताहार मंडले देह हे देवता हे मोर एते को मुने विचारिला मारीच विचारिला आनंदे सिरे करो देला बुइला आज दिन मोर संसारो होइली बाहर काहेकि ये दुष्ट रावण हस्तरे मरिबी एबे मो उपाय अछि मो बुद्धि अछि श्री श्री रघुनंदन रामचंद्र हस्तरे मोले मु स्वर्ग प्राप्ति हेबी मामू हस्तरे मोले नरक गति जीवी ना प्रभु मो पछरे गोड़ाई चलिबे मो जंगल मध्य को चली जीवी मो प्राण चली जीव काहे के न जीवी ए सुजो काहे के छाड़ीबी मामू आ बनजा मो निश्चय जीवी मामू शाबाश बनजा सारा निश्चय जीवी काल विलंब न करी चली जाओ सही पंचमटी मन को अति शीघ्र जाऊँ मामू ठीक अच्छे बन जाओ सुनो मामू लंकराजन माया मृग होई जीवी मु जान सुनो मामू लंकराजन मृग मुहेबी मोढ़िया दुआरे चोरीबी देखी करी सीता करिबे जे श्रद्धा देखी करी सीता करिबे जे श्रद्धा धरिबाकू जीवे रघुनंदन सुन मामू लंकराजन सीता हरियाणी करिबे घरणी सीता हरियाणी करिबे घरणी मामू ए कार्य विफल नही बजाण सुन